गणपतये नमो नमः सिद्धिविनायक नमो नमः अष्टविनायक नमो नमः मंगलमूर्ति मोरया गणपतये नमो नमः सिद्धिविनायक नमो नमः अष्टविनायक नमो नमः मंगलमूर्ति ओम गणानां त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनामुपमस्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदः न शृण्वन्नोतिभिः सेदसादनम् प्रणो देवी सरस्वती वागेर्वाजनीपती श्रीरामभद्रजवतो ओम प्रणो देवी सरस्वती धीन ओम आनो दिवो बृहतः पर्वताता सरस्वती जटाकं तुयज्ञम् हवं देवी जुजुषानाकृता चेशक्मान्नो वाचमुषते शृणोतु बृहस्पते अभियदर्यो अर्हाद्यमद्विभागक्रतुमज्जनेषु प्रजाततस्मा सत्रविनम्भे चित्रम् विभिनेत्वा वजस्पती देवानां धेनुगुं सुदुघामनपस्फुरन्ति इन्द्रस्सोमं पिबतो क्षेमो अस्तु नः श्रीमहागणाधिपतये नमः श्रीमहासरस्वत्यै नमः श्रीगुरुभ्यो नमः हरिः पूर्वोक्त एवं गुणनिधेरणविधिष्ठायां श्रीपरमेश्वरमुद्दिश्य श्रीपरमेश्वरप्रीत्यर्थं साङ्गसपरिवारसमेत श्रीमहालक्ष्मीगणपतिदेवतामुद्दिश्य साङ्गसपरिवारसमेत श्रीमहालक्ष्मीगणपतिदेवताप्रीत्यर्थं मूलमन्त्रन्यासपूर्वकः गणपति अथर्वशीर्षोपनिषद्पारायणं च करिष्ये वक्रतुण्ड महाकाय कोटिसूर्यसमप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा गजाननं भूतगणाधिसेवितं कपित्तजम्बूफलसारभक्षणं मासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् ॐ विनायक नमस्तुभ्यं सततं मोदकप्रिया निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वसमानः स्वाहा गणानां त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदः न शृण्वन्नोतिभिः सेदसादनम् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वसमानः स्वाहा ॐ स्वाहा ॐ श्रीं स्वाहा ॐ श्रीं ह्रीं स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं गं गणपतये स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वसमानः मे स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वसमानः स्वाहा ॐ तीव्राय नमः ॐ ज्वालिन्यै नमः ॐ नन्दगायै नमः ॐ भोगदायै नमः ॐ कामरूपिण्यै नमः ॐ उग्रायै नमः ॐ सत्यायै नमः ॐ तेजोवत्यै नमः ॐ विघ्नविनाशिन्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद
ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदतवदनं हेमसमानय स्वाहा ॐ गां हृदयाय नमः हृदयदेव्यै नमः ॐ श्रीं गीं शिरसे नमः शिरसो शिरोदेव्यै नमः ॐ ह्रीं गूं शिखाय नमः शिखादेव्यै नमः ॐ क्लीं गैं कवचाय हुं कवचदेव्यै नमः ॐ ग्लौं गौं नेत्रत्रयाय औषधो नेत्रदेव्यै नमः ॐ गं गः अस्त्राय भटो अस्त्रदेव्यै नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मेव समानय स्वाहा ॐ विनायकसिद्धाचार्याय नमः ॐ कवीश्वर सिद्धाचार्याय नमः ॐ विरूपाक्षसिद्धाचार्याय नमः ॐ विश्वसिद्धा सिद्धाचार्याय नमः ॐ ब्रह्मण्यसिद्धाचार्याय नमः ॐ विदीश सिद्धाचार्याय नमः ॐ राजाधिराजसिद्धाचार्याय नमः ॐ वरद सिद्धाचार्याय नमः ॐ विजयसिद्धाचार्याय नमः ॐ दुर्जय सिद्धाचार्याय नमः ॐ जयसिद्धाचार्याय नमः ॐ दुःखारि सिद्धाचार्याय नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदतवदनं हेमसमानय स्वाहा ॐ सुखावह सिद्धाचार्याय नमः ॐ परमात्मसिद्धाचार्याय नमः ॐ सर्वभूतात्म सिद्धाचार्याय नमः ॐ महानन्दसिद्धाचार्याय नमः बालचन्द्र सिद्धाचार्याय नमः ॐ वृद्धसिद्धाचार्याय नमः ॐ शूर सिद्धाचार्याय नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदतवदनं हेमसमानय स्वाहा ॐ श्रीं श्रीसहित नारायणाय नमः ॐ ह्रीं गिरिजासहितहराय नमः ॐ क्लीं रतिसहित मन्मथाय नमः ॐ ग्लौं सिद्धलक्ष्मीसहितमहागणपतये नमः ॐ गं बुद्धिसहित अमोदाय नमः ॐ श्रीं गं समृद्धिसहित आमोदाय नमः ॐ क्लीं गं कान्तिसहित सुमुखाय नमः ॐ क्लीं गं मथनावतिसहित दुर्मुखाय नमः ॐ क्लीं गं मदद्रवासविदा सहित अविघ्नाय नमः ॐ क्लीं गं द्राविणीसहित विघ्नकर्त्र्यै नमः ॐ ह्रीं गं वसुन्धरा सहित शङ्खनिधये नमः ॐ ग्लौं गं वसुमतिसहित पद्मनिधये नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मेव समानय स्वाहा ॐ आं ब्राह्म्यै नमः ॐ ईं माहेश्वर्यै नमः ॐ कौमार्यै नमः ॐ करों वैष्णवी
ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे समानय स्वाहा अंगुष्टाभ्यां नमः तर्जनेभ्यां नमः मध्यमाभ्यां नमः अनामिकाभ्यां नमः करिष्ठिकाभ्यां नमः करतलकरपृष्ठाभ्यां नमः हृदयाय नमः शिरसे स्वाहा शिखायै वषडो कवचाय हुं नेत्रत्रयाय वषडो अस्त्राय फट् भोर्भवस्वमनामितदिग्बन्धः ध्यानम् बीजापूरकडेक्षुकार्मुकलसच्चक्राब्जमाशोत्पलः ्रस्त्वमिषाणरत्नकलशम्प्रोद्यत्कराम्भोरः येयो वल्लभजा सपद्मकरजा सृष्टोज्ज्वलद्भूषजा स्वोत्पत्तिविपत्तिसंस्थितिकरो विघ्नेशनिष्ठार्थदः सर्वेषां भक्तजनानां गोत्रोद्भवानां यजमानस्य तत्तत्सर्वजनस्य नक्षत्राणां यजमानस्य सर्वजनानां तत्तत्रासौ जातस्य सर्वजनानां नामधेयस्य अनुकूलं प्रयच्छ प्रतिकूलं नाशय नाशय वर्धय वर्धय सर्वत्र विजयं प्रयच्छ प्रयच्छ ह्रीं क्लीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे समानय स्वाहा भूर्भुवस्सुवः ॐ तत्सवितुर्वरेण्यं ह्रीं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे समानय स्वाहा ॐ ह्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदः सर्वजनं मे समानय स्वाहा भूर्भुवस्सुवः उर्वारकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे समानय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे समानय स्वाहा परषदति दुर्गानि विश्वानामेव सिन्धुं दुरितात्यग्निः काण्डात् काण्डात्रणहन्ते परशः परशः परि ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे समानय स्वाहा शिरसाधारयस्यापि रक्षस्व मां पदे पदे ॐ तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि ॐ
सर्वजनं
प्रत्येति ॐ त्वं भूमिरापो नलो निलो नभः चत्वारि वाक्पदानि ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे नमः स्वाहा ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे समानय स्वाहा ॐ त्वं गुणत्रयातीतः ॐ वन्दे हत्रयातीतः ॐ त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधारे स्थितोऽसि नित्यं ॐ त्वं शक्तित्रयात्मकः ॐ वाञ्योगिनो ध्यायन्ति नित्यम् ॐ त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वं इन्द्रस्त्वमग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्मा भूर्भुवस्सुवरो ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे समानय स्वाहा ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे समानय स्वाहा ॐ गणादीं पूर्वमुच्चार्य वर्णादीं तदनन्तरम् ॐ अनुस्वारः परतरः ॐ अर्थेन्दुलसितम् ॐ धारेण रुद्धम् ॐ येळुत्तममनस्वरूपम् ॐ गकारः पूर्वरूपम् ॐ अकारो मध्यमरूपम् ॐ अनुस्वारश्चान्त्यरूपम् ॐ बिन्दुरुत्तररूपम् ॐ नादस्सन्धानम् ॐ संहिता सन्धिः ॐ दैढागणेशी विद्या ॐ गणगर्षिः ॐ निजृद्गायत्री छन्दः ॐ श्रीमहागणपतिर्देवता ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे समानय स्वाहा ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वसमानय स्वाहा ॐ गं गणपतये नमः ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वसमानय स्वाहा ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे समानय स्वाहा ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि ॐ तन्नो दन्तिः प्रचोदयात् ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वसमानय स्वाहा ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे समानय स्वाहा एकदन्तं चतुर्हस्तं भाषवन्मुषधारिणम् रतं च वरदं हस्तेन बिभ्राणं मोदकध्वजम् रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगिन्धारुक्ताङ्गं रक्तपुष्पैः सुबोधितम् ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वसमानय स्वाहा ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे समानय स्वाहा भक्तानुगम्यं देवं जगत्कारणमच्युतम् ॐ आविर्भूतं च दृश्यादो प्रकृते पुरुषात् परम् एवं ध्यायति यो
स्वाहा ఓం నమో ప్రాతపతయే ఓం నమో గణపతయే ఓం నమః ప్రమథపతయే ఓం నమస్తే అస్తు లంబోదరాయ ఓం ఏకదంతాయ ఓం విఘ్నవినాశినే ఓం శివసుతాయ ఓం శ్రీవరదమూర్తయే నమో నమః ఓం ఏకదంతాయ విద్మహే వక్రతుండాయ ధీమహి తన్నో దంత ప్రచోదయాత్ ఓం శ్రీం హ్రీం క్లీం గ్లౌం గం గణపతయే వరవరద సర్వదనం మే నమాయ స్వాహా ఓం ఏకదంతాయ విద్మహే వక్రతుండాయ ధీమహి తన్నో దంతః ప్రచోదయాత్ ఓం శ్రీం హ్రీం క్లీం గ్లౌం గం గణపతయే వరవరద సర్వదనం మే సమానయ స్వాహా ఓం ఏతద్ధర్మశిలో యోధీతే ఓం సబ్రహ్మభూజాయ కల్పతే ఓం ససర్వవిఘ్నే నవాధ్యతే ససర్వ సర్వదస్సుఖమేధతే ప్రముచ్యతే సాయమధీయానో దివసకృతం పావన్నాశయతే రామధీయానో రాత్రికృతం పాపన్నాశయతే సాయం ప్రాతః ప్రయుంజానో పాపో అపాపో భవతి రాధీయానో పవిత్రా భవతి ధర్మార్థకామమోక్షం చ విందతి ధర్మశీర్షణశిష్యాదినదేయం భోజతి మోహాద్దాస్యతి సమాధీయాన్ భవతి సహస్రావర్తనాద్యయ్యం కామమధీతే దంతమనేన సాభజే అనేన గణపతిమభిషించతి సమాత్మే భవతి ధ్యానస్రంజవతి సవిద్యావాన్ భవతి ధర్మణవాక్యం బ్రహ్మాద్యాచరణం విద్యా వేదికనాగనేతి గోదోర్వాంగురైర్యజతి సవైశ్రవణాపమా భవతి లోలాచైర్యజతి శోభాన్ భవతి సమేధావాన్ భవతి యోగదహస్రేణ యజతి సవాచ్ఛిదఫలమవాప్నోతి యస్యాద్యసమిద్ధర్యజతి ససరవల్లభతే ససరవల్లభతే బ్రాహ్మణాన్ సంయగ్రాహయిత్వా సూర్యవర్చస్వీ భవతి సూర్యగ్రహణే మహానద్యాం ప్రతిమా సన్నిధో వాదత్వా సిద్ధమంత్రో భవతి మహావిఘ్నాత్ ప్రముచ్యతే మహాదోషాత్ ప్రముచ్యతే మహాపాపాత్ ప్రముచ్యతే ససర్వవిద్భవతి ససర్వవిద్భవతి ఏవం వేద విద్యోపనిషదో ఏకదంతాయ విద్మహే వక్రతుండాయ ధీమహి దంతే ప్రచోదయాత్ ఓం హ్రీం క్లీం క్లీం గ్లౌం గం గణపతయే వరవరద సర్వజనం మే సమానయ స్వాహా ఓం మహాగణపతయే ఓం మహావీరాయ దశభుజాయ ఓం మదనకాల వినాశాయ ఓం మృత్యుంహనహన ఓం యమ యమ మద మద కాలం సంహర సంహర సర్వగ్రహాన్ చూర్ణయ
मरीचिकाभ्यां नमः करदलगणपुष्टाभ्यां नमः हृदयाय नमः सरसे स्वाहा शिखाय वषड कवचाय नेत्रत्रयाय वषड अस्त्राय भड दिग्विमोहः बीजापूरगदेक्षुकात्मकलसच्चक्राब्जवासोत्पल व्रीर्यग्रस्तमिषानत्रकलसप्रोत्यक्कलाम्भोर्वा ध्येयो वल्लभया सपत्नकरजा स्पृष्टोज्ज्वलद्भूषया विश्वोत्पत्तिविपत्तिसंस्थितिकरो विघ्नेशजिष्टार्थदः वक्रतुण्ड महाकाय कोटि सूर्य समप्रभा गजाननं भूतगणाधिसेवितं कपित्थजम्बूफलसारभक्षणम् पादपङ्कजं देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरे नित्यं आयुःकामार्थसिद्धये प्रथमं वक्रतुण्डं चायेकदन्तं विधीयकं तृतीयं कृष्णविङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकं लम्बोदरं पञ्चमं षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजं च धूम्रवर्णं तथाष्टकं नवमं बालचन्द्रं च दशमं विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननं द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेत् नरः न च विघ्नभजन्तश्च सर्वसिद्धिकरं वरं विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनं पुत्रार्थी लभते पुत्रां मोक्षार्थी लभते गतिं जपेत् गणपतिस्तोत्रं षट्भिर्मासे फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादनः अनेन श्रीलक्ष्मी गणपतिदेवता मूलमन्त्रपूर्वकगणेश अथर्वशीर्षो परिषत्पारायणाङ्गत्वेन एतत्फलं श्रीलक्ष्मी गणपतिदेवतार्पणमस्तु सुमुखश्चैकदन्तश्च कपिलो गणकर्णकः लम्बोदरश्च विघ्नो विघ्नराजो गणाधिपः धूमकेतुर्गणाध्यक्षं बालचन्द्रो गजाननः वक्रतुण्डः सोऽल्पकर्णो हेरम्बस्कन्दपूर्वजः षोडशैतानि नामानि यः पठेत् शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशेनङ्गमे तथा सङ्ग्रामे सर्वकार्येषु विघ्नस्तस्य न जायते। ఇంతవరకు కూడా నైమిషారణ్య మహాపుణ్యక్షేత్రంలో శ్రీ మహాయజ్ఞంగా విరాజిల్లుతున్నటువంటి మండల దీక్షలో భాగంగా 25వ రోజు కార్యక్రమాలు ఈరోజు ప్రారంభమై లక్ష్మీ గణపతి యొక్క ఆశీస్సులు సర్వులకి ఉండి సకల విఘ్నములు తొలగి వారి వారి యొక్క వ్యాపార వృత్తి వ్యవహారాలలో సర్వే సర్వత్రా దిగ్విజయాన్ని పొందుతూ అఖండమైనటువంటి లక్ష్మి యశకీర్తులని అందరూ పొందాలి అని చెప్పిన ఆ లక్ష్మీ గణపతిని ప్రార్థన చేస్తూ సాంఘిక సపరివార దేవతా సహిత లక్ష్మీ గణపతి యొక్క మంత్రపారాయణం ఆ లక్ష్మీ గణపతి స్వామి వారికి అవతరింపజేయడం జరిగింది. మరి కొద్దిసేపట్లో యాగశాలలో ఆవాహితమై ఉన్నటువంటి చతుర్దిక్ష మండప దేవతలైన యోగిని వాస్తు క్షేత్రపాలక నవగ్రహ రుద్ర గౌరీ సహిత ప్రధాన మండప దేవతలకు ప్రాతకాలార్చనలు ప్రారంభం. స్వస్తి. ఓ